जय माता दी दोस्तों, कैसे हैं आप। और हम देवरानी जेठानी स्वागत करते हैं आप सबका। और आज बसंत पंचमी है, तो सबसे पहले बसंत पंचमी की ढेर सारी शुभकामनाएं आप सबको। और आज हम दोनों बहुत ही प्यारा बसंत पंचमी के अवसर पे माता सरस्वती का सरस्वती वंदना लेकर के आए हैं। अगर आप सबको पसंद आता तो प्लीज़ लाइक और सब्सक्राइब जरूर कीजिए और कमेंट करके ज़रूर बताइए कि सरस्वती वंदना आप सबको कैसा लगा। हंस के सवारे पर सवार बड़ू हो मैया, हंस के सवारी पर सवार बड़ू हो, तोहार पार कौनो नइखे अमृत बाढ़ बाड़ू हो, तोहार पार कौनो नइखे अमृत बाढ़ बाड़ू हो, तोहार पार कौनो नइखे अमृत बाढ़ बाड़ू हो। विद्या और वृद्धि के भंडार बाड़ू हो, विद्या और वृद्धि के भंडार बाड़ू हो, तोहार पार कौनो नइखे अमृत बाढ़ बाड़ू हो, तोहार पार कौनो नइखे अमृत बाढ़ बाड़ू हो। जगत जहान जग प्रणाम करी हो मैया, जगत जहान जग प्रणाम करी हो, तोहार पार कौनो नइखे अमृत बाढ़ बाड़ू हो, तोहार पार कौनो नइखे अमृत बाढ़ बाड़ू हो। हंस के सवारे पर सवार बाड़ू हो, तोहार पार कौनो नइखे